Presented by Unique Films. Unique Films. प्रेम से बोले छठी मैया की। मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। कंचन इब्राहिमपुर, कंचन इब्राहिमपुर। करेले मुस्काना हो छठ के पूजाई, छठ के पूजा, छठ के पूजा। करेले मुस्काना हो छठ के पूजाई, करेले मुस्काना हो छठ के पूजाई। जाता पिया घाटे माथे, जाता पिया घाटे माथे दौड़ा उठाई। करेले मुस्काना हो छठ के पूजाई, करेले मुस्काना हो छठ के पूजाई। छठ के पूजाई, छठ के पूजाई, छठ के पूजाई। कंचन इब्राहिमपुर, कंचन इब्राहिमपुर। करेले मुस्काना हो छठ के पूजाई। पहिला बार भूखल बिया छठ के बरतिया, फल मूल मंगाई लेलस घिउ के दियरिया। छठ के पूजाई, छठ के पूजाई। पहिला बार भूखल बिया छठ के बरतिया, फल मूल मंगाई लेलस घिउ के दियरिया। पियर साड़ी पेन्ही, पियर साड़ी पेन्ही गीतिया उगाई। करेले मुस्काना हो छठ के पूजाई, करेले मुस्काना हो छठ के पूजाई। Presented by Unique Films. Unique Films. छठ के पूजाई, छठ के पूजाई। कंचन इब्राहिमपुर, कंचन इब्राहिमपुर। करेले मुस्काना हो छठ के पूजाई। महिर मुकेश घरे कोसिया भराई, पूजावल के साथे राहुल छोटे घाटे जाई। छठ के पूजाई, छठ के पूजाई। महिर मुकेश घरे कोसिया भराई, पूजावल के साथे राहुल छोटे घाट जाई। माफे करे गलती सबे, माफे करे गलती सब है छठ माई। करेले मुस्काना हो छठ के पूजाई, करेले मुस्काना हो छठ के पूजाई। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो साहू विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।